किरतीर ध्वजा उड़ाइबु तुम पूरा करि दबु अधा गड़ा काम किरतीर ध्वजा उड़ाइबु तुम पूरा करि दबु अधा गड़ा काम दुनिया को दबु भाव स्नेह प्रेम संसार रखिबु तुमारी सुनाम राजकीय धर्म जे करिबु त पालन सदा बेले तब पासे हेउथिबु नमन अमता तुम सीता हे माता पिता अमता तुम सीता हे माता पिता प्रणिपात तुम पद जन्म दाता प्रणिपात तुम पद जन्म दाता विजय गोपाल नट रचिता हे माता पिता तुम्हें तो मते बता हे माता पिता अक्षय बारे पुत्र तम दी भाई को देखिया जे आम जीवनटा धन्य हो जाउछि बाबा बाबा अक्षय बाबा भाई पिता तम दी भाई को मु आज एक निष्पत्ति सुनेवा को जाउछि आउ से निष्पत्ति सुनिला परे तम दी भाई कर मन जेमिति ओना न हो बाबा ना पिता मो जो निष्पत्ति सुनेबी से निष्पत्ति रे मो पुआ भाई सम्मतिटा निहाती दरकार बाबा हे पिता अभया तेबे प्रकाश करंतु पिता तेबे प्रकाश करंतु मो कहछि बाबा मो ज्येष्ठ अक्षय मो अक्षय को ए माणिक्य राज सिंहासन अर्पण करी मो से वृद्ध जीवन को कालोत्पात करेबी तेणु तेणु से तोर मतामत कौन बाबा हे पिता अभय आपणक बाच को केबे अन्यथा करिछि ना रे बाबा से होचति मो ज्येष्ठ भ्राता से राजा हेले जहा मु राजा हेले तहा एति मोर कोनसी आपत्ति नाही पिता एति मोर कोनसी आपत्ति नाही तू सत कहछु बाबा हां पिता बाबा अक्षय पिता ए हमर जे समग्र जन पर जानि छंती हां रे बाबा मो हेउछि सावत पुत्र ना भाई पिता मो सावत पुत्र हेले मध्य आपण केबे मति सावत पुत्र हिसाब रे देखि ना अक्षय आउ मो भाई अभय मध्य मते केबे सावत भाई बोली कहि ना भाई पिता मो हिसाब रे त मो भाई अभय राजा हेबा कथा श्रेष्ठ भ्राता भाई ए बड़ भाई केबे कोठी ना ना केबे कोठी देखि छ बड़ थाउ थाउ सान राजा हवार अभय ए ज्येष्ठ भ्राता भाई तुम्हें राजा हुआ बड़ भाई तुम्हें राजा हुआ मु संपूर्ण सहाय्य करिबी धन्य रे पुत्र भातृभक्त भय तो मुखरी आज एक शुणी तो पितामातार जीवनटा सबुदिन धन्य हो गला रे बाबा हाँ मो पुआ अक्षय ए माणिक्य राजा सिंहासन अलंकृत हवा बाबा अक्षय पिता ठीक अछि पिता मु निश्चय राजा हेबी अक्षय हेले पिता राजा हवा पूर्वरु मु आपने गोटे कथा कहबा पय चाहूची कौन कहू बाबा पिता मु चाहूची ए हम राज्य को थरुटे परिभ्रमण करबा पय काई कि मु जानिबा के चाहूची ए हम राज्य समग्र जन पर जा किपरि भाबरी तांको जीवन यापन करछंती हां बाबा ता मु थरुटे देखिबा को चाहूची पिता आपण जदि आदेश देबे ताले
ଆସନ୍ତା କାଲି ମୁଁ ପରିଭ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ଯିବି। ଆସନ୍ତାକାଲି ତୋ ପରିଭ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ଯିବୁ ବାବା। ହଁ ପିତା। ତୋ ହେଲେ ରାଜପୁତ୍ର ଆଉ ରାଜପୁତ୍ରର କର୍ତ୍ତବ୍ୟ ହେଉଛି ସେଇ ରାଜଧର୍ମ ପାଳନ କରିବା, ପ୍ରଜାକୁ କିପରି ପାଳିତ କରାଯାଏ ଆଉ ସେଇ ପ୍ରାକ୍ତନ ଶତ୍ରୁକୁ କିପରି ଦମନ କରାଯାଏ ସେଇ କଥା ତତେ ଜାଣିବା ନିତାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ। ନିଶ୍ଚୟ ପିତା। ହେଲେ ଗୋଟିଏ କଥା ବାବା, ପିତା ତୁ ଏକା ଯିବୁନି, ତୋ ସାଥିରେ ତୋ ସାନ ଭାଇ ଅଭୟକୁ ତତେ ନେଇକି ଯିବାକୁ ପଡ଼ିବ। ଏ କଣ କହିଛନ୍ତି ପିତା? ହଁ ମୋ ସହିତ ମୋ ଭାଇ ଅଭୟ ମଧ୍ୟ ଯିବ? ହଁ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା। ନା ପିତା ନା, ମୁଁ ଏକାକି ଚାଲିଯିବି। ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା ଭାଇ ଏ ବଡ଼ ଭାଇ, ତୁମେ ଯଦି ଏକା ଚାଲିଯିବ ଏ ଘରେ ରହିବ ଜମା ମତେ ଭଲ ଲାଗିବ ନାହିଁ। ଅଭୟ ଏ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା, ଭାଇ ତୁମେ ହଉଛ ମୋ ରାମଚନ୍ଦ୍ର, ମୁଁ ହଉଛି ତୁମ ଲକ୍ଷ୍ମଣ। ଯେମିତିକି ରାମଙ୍କ ପାଇଁ ଲକ୍ଷ୍ମଣ 14 ବର୍ଷ ବନବାସ କଷ୍ଟ ସହି ତା ଭାତୃ ପ୍ରେମ ଦେଖାଇଥିଲେ, ଠିକ ସେମିତି ମୁଁ ସଦା ସର୍ବଦା ତୁମ ପାଦ ସେବା କରିବାକୁ ଚାହୁଁଛି। ଏ ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା, ଭାଇ ମତେ ବି ସାଥିରେ ନେଇକି ଯାଅ ନା, ମତେ ବି ସାଥିରେ ନେଇକି ଯାଅ। ଠିକ ଅଛି ଭାଇ, ତୋର ଯଦି ଯିବାର ଇଚ୍ଛା ତାହେଲେ ଆସନ୍ତା କାଲି ତୁ ମୋ ସହିତ ପରିଭ୍ରମଣ କରିବା ପାଇଁ ଯିବୁ। ସତ କହୁଛ ବଡ଼ ଭାଇ? ହଁ ଭାଇ। ମା ଆରେ ନା ଏ ମା ମା ଆରେ ନା ମତେ ନା ଭାରି ଭୋକ ହେଲାଣି। କହିଲାଣି ବାବା। ଲାଗି ତ ନା ତ ବଡ଼ ଭାଇ ତୋ ପାଇଁ ମୁଁ ପୁରୀ କ୍ଷୀରି ବନେଇକି ରଖିଛି ରେ ସୁନା। ସତ କହୁଛ ମା? ଆରେ ତ ନା ତାହେଲେ ଯିବା। ଚାଲ ରେ ନା ଜ୍ୟେଷ୍ଠ ଭ୍ରାତା ଯିବା, ମତେ ନା ଭାରି ଭୋକ ହେଲାଣି। ଚାଲ। ଚାଲ ଯିବା ଭାଇ। ଚାଲେ ଯିବା।